श्री गणेशाय नमः। श्री सांब सदाशिवाय नमः। अथ रुद्रसूक्तम्। हरिः ॐ। नमस्ते रुद्रमण्यव ऊतो तायिखवे नमः। बाहुभ्याम् उदते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः। जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत। शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत। अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ। अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः। जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे। अशोचो बसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः। प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप। विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः। जाते हेतरमे धृष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा। परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम्। अवदत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव। नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने। मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः। मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः। मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे। हरिः ॐ। नमस्ते रुद्रमण्यव ऊतो तायिखवे नमः। बाहुभ्याम् उदते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः। जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत। शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत।
अद्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो बसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे धृष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो बसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म
जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभूरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः शतमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां उदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभूरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने
मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः शतमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्याम् उदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो बसरपति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः शतमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्याम् उदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः
जामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो बसरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो बसरपतिनीलग्रीवो विलोहितः
उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अतो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम् जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो बसरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अतो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम् जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः
अथो जायिखुदिस्तावारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम् जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभूरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तावारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे।
हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव ऊतो तायिखवे नमः बाहुभ्याम् उदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव ऊतो तायिखवे नमः बाहुभ्याम् उदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः
पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौतवभ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखागुंहेड इमहे अशोजो बसरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जयिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिखका अहिश्च सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौतवभ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखागुंहेड इमहे अशोचो बसरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत
अनेशन्नस्य जा इखव आभूरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टामहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वामयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तावारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभूरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टामहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वामयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तावारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः
प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखिमानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः शतमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्याम् उदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखिमानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः शतमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्याम् उदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत
शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे धृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे
अथो जी अस्य सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जी अस्य सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्ट्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव
नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः शतमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो बसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जयिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्वग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः शतमित्वा हवामहे। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तायिखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः
जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो तैखवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामेखोङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिग्गो शीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमि जगदयक्ष्मग्गो सुमना अशत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिखका अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ अशौजस्ताम्नो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः
जे चेनग्गो रुद्रा अवितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड इमहे अशोचो वासरपति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृळयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतरमे धृष्टमहस्ते बभूवते धनुः तयाश्मान् विश्वातस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जायिखुदिस्तवारे अशमन्निधेहितम् अवतत्यधनुष्टग्गो सहस्राक्षसते खुदे निशीर्जसल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतं मानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतं मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो वधीरिह विक्ष्मन्तः सदमित्वा हवामहे।